बोल सतगुरु दयाल की जय हो। तो राजा भरतरी बैरागी हो और बैरागी साधु गोरखनाथ जी हुया, गोपीचंद हुया, राजा भरतरी हुया। इयों री कथा बैरागी कथा है। इंद्र के न्याती भये तो पिता गंधरप सेन, भाई विक्रमादित्य है ज्यारे घर मैणावत बैन। ज्यां दिन जलम्यो राजा भरतरी, खुशियां छाई अपार। सुघर सहेली बुलाय के तो घर आंगण नीपाय। ए ब्राह्मणी बाचे वेद ने रे, मुनि जन देख संजोग। ए नाम निकल्यो रे राजा भरतरी रे, ज्यारे कर्मा में लिखियो ई जोग। ए समझ हाली रे राजा भरतरी रे, पृथ्वी बड़ो रे पंवार। ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोलो भक्त वत्सल भगवान की। तो कहवे, इंद्र के न्याती भये पिता गंधर्व सेन, भाई विक्रमादित्य है ज्यारे घर मैणावत बैन। तो कहे, ज्यां दिन जलम्यो राजा भरतरी, खुशियां छाई अपार। जिण टाइम राजा भरतरी रो जन्म वे, तो जोशी जी ने बुलावे और कहे, भाई इणा नाम नखतर दूजा देखो। तो कहवे, नाम निकलियो राजा भरतरी, ज्यारे कर्मा में लिखियो जोग। इणो नाम तो भरतरी है, पण 16 साल री उम्र में ही इने जोग लेणो पड़ेला। तो भरतरी री जकी माताजी आवे कहवे, ए बाळूं जोशी जी थारा वेद ने रे। वाह भाई वाह। ए बाळूं जोशी जी थारा वेद ने रे, थारा वेद ने रे। ए कंचन देऊं थने दक्षिणा रे, अरे नाम पाछो दिराय। ए समझन हाली राजा भरतरी रे, पृथ्वी बड़ो रे पंवार। ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोलो भक्त वत्सल भगवान की। हाँ, तो कहवे, ए महाराज, आप इने है सो नाम ही फेराई दो। कोई दूजो भरतरी नी, कोई दूजो ठा दो कनी। तो जोशी जी कहवे है कि भाई नाम तो पाछो दिराईजे कोनी। के क्यों? तो कहवे जोशी जी, ए कागद वे तो माता बात रे, कर्मन बाचो ई जाय। ए कागद वे तो बात रे, कर्मन बाचो ई जाय। ए लिखिया विधाता लेखन रे, मासूं टाल्यो नहीं जाय। ए समझ हाली रे राजा भरतरी रे, पृथ्वी बड़ो रे पंवार। ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोलो भक्त वत्सल भगवान की। जोशी जी कहवे, कागद वे तो बाच लूं मां, कर्म बाच्यो नहीं जाय। जाय। जको कर्मों में जको लिख्योड़ो है वो तो मैं टाल नहीं सकूं। हाँ। लिखिया विधाता लेख ने मैं रत्ती नहीं सकूं टाल। वाह। ए जका विधाता रे घर लेख लिख्योड़ा है, हाँ, बाने मैं टाल नहीं सकूं। अरे। तो के कोई न कोई तो उपाय हो सके। वाह। तो के एक उपाय है। हाँ। के जिण टेम रे मांय ओ राजा भरतरी 16 साल रो वेला, वाह। उण टाइम में तीन चीज री अगर वो ध्यान राखेला, हाँ, तो जोगी नी वेला। हाँ। अगर आ तीन चीज कर ली तो जोगी होणो पड़ेला। वाह। तो के की की है? हाँ। तो केवे एक तो उत्तर दिशा में शिकार नी जावे। वाह। और एक सुबर घोड़ी माथे नी चढ़े। हाँ। और एक काले मृग ने नी मारे। वाह। तो जोगी नी वेला। अरे। तो माता जी केवे, खैर कोई बात नी, इयां चीजां रो ध्यान राख ले। हाँ, तो जिण टाइम राजा भरतरी 16 साल रो वे, वाह, तो वांरो ब्याव वे राणी पिंगला रे साथे। तिल बढ़ता जो बढ़ियो तो हो गयो जोध जवान। भाई, भाई। ब्याव कियो राजा भरतरी, लायो चतुर पिंगला नार। ए ब्याव कियो रे राजा भरतरी रे, लायो चतुर पिंगला ई नार। ए जोड़ी जियो रे जुगड़ा मायने रे, कोई नहीं पायो ई पार। ए समझ आलो रे राजा भरतरी रे, पृथ्वी बड़ो रे पंवार। ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। तो उणे बाद रे मां केवे, ब्याव कियो राजा भरतरी, लायो चतुर पिंगला नार। जोड़ी जियो जुग मायने, इनो कोई नहीं पावे पार। तो जिण टेम रो में ब्याव हुयो तो एक दीवान हो, जिणरो आगे अमरफल में भी किस्सो आयोड़ो है। वो ही दीवान केवे के एक बात अगर आपने कहूं तो के कई, के अगर वो राजा ये तीन बात अगर कर ली तो हवा आगो थोड़ा दिन रह जाए। तो के कौन सी कौन सी? तो वे ही तीन बात मतलब राणी ने भी बतावे वो। तो के ए तीन चीजां मैं करण नी दूं। तो जिण टाइम राजा रे शिकार रो टाइम आवे और जिण टाइम रवाने वे, तो केवे, ए घुरियो नगारो राजा इंद्री रो रे, चढ़ियो भरीत पंवार। ए घुरियो नगारो राजा इंद्री रो रे। ए चढ़ियो भरीत पंवार, ए नव गज धरती दल चढ़ियो रे। ए होय घोड़े असवार, ए समझ हाली रे राजा भरतरी रे। पृथ्वी बड़ो रे पंवार, ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोलो भक्त वत्सल भगवान की। हाँ, तो उणे बाद रे मोय केवे, घुरियो नगारो राजा इंद्र रो, चढ़िया भरत पंवार, नव गज धरती हूँ दल चढ़ियो, तो यूं या घोड़े असवार। जिण टेम रे मांय राजा महाराजा शिकार जावता तो कई है के नगारो बाजिया करतो। तो दीवान ने पूछे है कि दीवान जी, आज यूं बाजा केणा बाजे? तो केवे, मैं थाने पहली कह्यो राजा शिकार जा रिया है। तो वा राणी केवे, राणी जाने राजा ने केवे कि आज आप शिकार रो आळ रखो तो ठीक रही। तो के क्यों? तो के आज एड़ा सुगन है, इण वास्ते आज शिकार मत पधारो आप। ए आज उगावे राजा मती छड़ो रे, मत जावो सूरां री शिकार। ए आज उगावे राजा मत छड़ो रे, मत जावो सूरां री शिकार। ए अरज करे है राणी पिंगला रे, ए सुण मारा बीर भरतार। ए समझ हाली रे राजा भरतरी रे। राजा पृथ्वी रे। बोले भक्त वत्सल भगवान की। तो केवे राजा, आज मने सुगन खोटा है, इण वास्ते आप आज शिकार मत पधारो। वाह। और आप आज शिकार हेसो रेवण दो। हाँ। तो कह्यो के ए तो जिण टेम कह दे कि यूं नी करणो तो ऊंधो काम तो पहली करे। हाँ। तो के जो सही सही बात है वा मने बात कह दे, हाँ। शिकार नी जाओ और जाओ, उण थाने कांई मतलब है। हाँ। जकी सही बात है वा बता दे। वाह। तो के शिकार आप पधारो? के हाँ। तो केवे, ए उत्तरी दिशा में राजा मती जावो रे, मत घालो मिरिग ने घाव। ए सुबरी घोड़ी पर राजन मत चढ़ो रे जी। हाँ, मानो हमारी बात, ए समझ हाली रे राजा भरतरी रे जी। पृथ्वी बड़ो रे पंवार, ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोले भक्त वत्सल भगवान की। तो केवे उत्तर दिशा राजा मती चढ़ो, मत चढ़ो थे सूरां री शिकार। वाह। आज और काले मृग ने मत मारजो और सुबर घोड़ी माथे भी आप मत चढ़ो। ए तीन चीज री है सो म्हारो कहणो मान लो और पछे भले आप शिकार। तो उण बाद में राजा कहे, नहीं, ए तीनूं बातां तो पहली करूं मैं। तो राजा री जोगी अग्नि जली, ज्यांरी उलटी रीत। भाई, भाई। डरता रहीजो परसराम, थोड़ी पाले प्रीत। तो उण बाद में राणी केवे, अरे। आप शिकार पधारो जण म्हने पछे आज मामलो फोरो लागे। हाँ। तो के कीकर? हाँ। ए दोरो तेजी ने राजा ताजणो रे, जोड़ी माले धवेला ने हार। ए दोरो तेजी ने राजा ताजणो रे, जोड़ी धवेला ने हार। ए बाले रोंडा पो दोरो काढीणो रे जी। बेणो खांडे रे वाली धार। ए कयो मानो नी राजा भरतरी रे जी। पृथ्वी बड़ो जी पंवार, ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोले भक्त वत्सल भगवान की। जय हो। तो उण बाद रे में केवे, हाँ। दोरो तेजी ने ताजणो, दोरी धवला ने हार, वाह। बाल रंडा पो दोरो काढणो, बेणो खांडे री धार। धार। ए बापजी, आप पधारो जण जोगी वे जाओ, हाँ। और पछे म्हारे मामलो मुश्किल हो जाए। वाह। के मैं तो जद विचार कर लियो तो मैं शिकार तो जाऊं। हाँ। तो कई राजा शिकार में जावे वन में और कई शिकार उन्हें मिले नी और काले मृग ने ज मारणो पड़ जावे। ए जाए मिरगे ने घेरो घालियो रे। ए जाय मिरगे ने घेरो घालियो रे। झट करी बाण संभार, ए थरहरी कांपे मिरगीलो रे। आखी करी बत्तीसी प्राण जी। ए थरहर कांपे मिरगीलो रे। अरे कैया बचे मारो ही प्राण। ए समझ बाद रे में केवे, जाय मिर्गे ने घेरो घालियो, झटकर बाण संभाळ। थर हर कांपे बापड़ो मिर्गलो, अब मारो कीकर बचसी? ए भगवान, आज मारो बचणो तो मुश्किल ही है। उणे बाद में वे मिर्गियां केवे, ए राजा, आज मारे कीड़ी ऊपर कोप कीकर करियो? ए केवे रे मिर्गियां राजा सामणो रे। ए केवे रे मिर्गियां राजा ने सामणो रे। अरे सुण लो मारी बात, ए शेष मिर्गियां में मिर्गो एकलो रे। अरे मिर्गली मारो दोई चार, ए समझ में हालो राजा भरतरी रे। पृथ्वी बड़ो जी पंवार, ए पंवारा तणी है राजा पृथ्वी रे। बोल भक्त वत्सल भगवान की। केवे मिर्गियां राजा सांभळो, सुणो हमारी बात। ए राजा, एक मारी बात भी तो हुण ले। सहस मिर्गियां में मिर्गो, 100 मिर्गियां रे मांय एक मिर्गो है। हाँ। सहस मिर्गियां में मिर्गो एकलो, मिर्गियां मार ले दो चार। चार। इण मिर्गे ने एक ने मत मार, हाँ। और आप दो चार मिर्गियां मार लो। हाँ। तो राजा केवे, नहीं, मिर्गियां तो मैं मारूं कोनी। वाह। तो के क्यों? तो उणे बाद में केवे, तो मिर्गी मार्या दुख उपजे, नारी मार्या पत जाय, बहती नदी रो पाणी नहीं पीऊं, तो मारी लाजे जात पंवार। ए काम तो मैं करूं कोनी, नारी माथे हाथ नहीं उठाऊं। तो कांई करो? तो कांई, आप अगर मारे इण पति ने मारो, तो मैं आपने श्राप दे दूं। दीवान ने पूछे, रे भाई, श्राप कांई वे रे हो? तो श्राप कांई वे है, सत्यानाश हो जाए। तो अगर इने मारो नी, अगर जिंदो पकड़ ले जाओ तो? वाह। दीवान देख्यो रे, बार बार मोटे आदमी ने ओड़ देणो ठीक नी है। हाँ। जीवतो ले जाओ, उठे जाओ, जणे पछे राणी जी ने केवो, जब सिफारिश करनी ने बापड़े ने छोड़ा दे। वाह। तो कहा, आ बात ठीक है, जीवतो पकड़ ले लो। हाँ। पछे श्राप नी लागे। तो ठीक है, तो कोई तो आपरे हाथे हाली मुश्ती आवा ने केवे, हाँ। के यूं करो, जाल बिछाय और मिर्गे ने पकड़ लो। बावरियो तो बावरी मांडी 64 बंद लगाए। बावरियो तो बावरी मांडी 64 बंद लगाए। ए 64 बंद लगाए। हिरणी कूद बगल मऊं निसरी, हिरणी कूद बगल मऊं निसरी। मिर्गे रगड़ जो पाव मारे पिया जी रो प्राण बचाए। सांवरिया जी रे, मारे पति जी रो प्राण बचाए। ओ गिरधारी मारा रे। हिरणियो भी अर्ज करे, समदर में डूबे नाव, समदर में डूबे नाव, मारे पति जी रो प्राण बचाए, ओ गिरधारी मारा रे। प्रभु मोरे, ए धीरे। हिरणियो भी अर्ज करे, समंदर में डूबे नाव, मारे पति जी रो प्राण बचा, ए बनवारी मारा रे, मारे सांवरिये रो प्राण बचाए, ए गिरधारी मारा रे। बोले भक्त वत्सल भगवान की। जय हो। उणे बाद रे में केवे बावरियो तो बावर मांडी 64 बंद लगाय। लगाय। हिरणी कूद बगल में निकली तो मिर्गे रे अळूझ गयो पांव। जिण टेम मिर्गो जी उठे झिलगाय। तो मिर्गली केवे, अरे। तीन पांव से खड़ी मिरगली, अरे सुन एक लगाय। हाँ, एक पांव से खड़ी मिरगली, अरे सुन एक लगाय। ए, हरि सुन एक लगाय। गोविंद रो सिंहासन डोले, गोविंद रो सिंहासन डोले, बावरिया बिसकाय, ए बावरिया बिसकाय, म्हारे पिया जी रो प्राण बचाय, ए गिरधारी म्हारा रे। हिरणी ऊभी, ए जी, हिरणी ऊभी अर्ज करे, समदरी में डूबे नाव, म्हारे पति जी रो प्राण बचाय, ए गिरधारी म्हारा रे। बोलिए भक्त वत्सल भगवान की। उणे बाद में केवे, एक पांव तणी खड़ी मिर्गली हरसूं हेत लगाय। सांवरिये रो सिंहासन डोले जद बावरियां विष खाय। वे जगह एक वे शिकारी जी हा नी। हाँ। बारे एक कालो कंठे कठूं आन भचीड़ मारगो। हाँ, वा ज्यूं ही वा, वो रसो ढीलो पड़े। वाह। तो केवे, टूटी बंद, टूटी डोर बंद पड़्या ढीला, मिरगे रो खुल गयो पाव। आ, टूटा। अरे मिर्गो दौड़ बनी में जावे, मिर्गो दौड़ बनी में। अरे अरजी सुणी पुकार, म्हारी गोविंद सुणी रे पुकार, म्हारे पति जी रो प्राण बचाय, ए गिरधारी म्हारा रे। हिरणी ऊभी अर्ज करे, समदरी में डूबे नाव, ओ समदरी में डूबे नाव, म्हारे पति जी रो प्राण बचा, ए गिरधारी म्हारा रे। प्रभु मोरई, हिरणी ऊभी अर्ज करे, हिरणी ऊभी अर्ज करे, समदरी में डूबे नाव, म्हारे पति जी रो प्राण बचावो, ओ गिरधारी म्हारा रे, गिरधारी म्हारा रे। बोले भक्त वत्सल भगवान की। टूटी डोर बंद पड़िया ढीला, मिर्गे रो खुल गयो पाव। मिर्गो दौड़ बनी में जावे तो म्हारी अर्जी सुणी पुकार। भगवान प्रार्थना सुण ली। उण टाइम में भरतरी ने मालूम पड़े रे भाई मिर्गो तो खुल गयो है और जा रियो, तो दीवान के हमें पछे ऊभा काई देखो, बावो कानी आगो। उण टाइम में भरतरी के हमें चाहे भले श्राप लागो और भले कीं दूजो लागो, इने खत्म तो मैं कर देऊं। तो काई करे? ए पहलो रे बाण राजा भाळियो रे। ए पहलो रे बाण राजा भाळियो रे, लियो रे सिंगा पर टांग। ए पहलो रे बाण राजा ने भाळियो रे। ए दूजो ही बाण राजा भाळियो रे जी, लियो रे मारा पर टाण। ए तीजो रे बाण राजा ए फलां गाम टाण। ए चौथो रे बाण राजा बावियो रे। लियो रे मिरग लेनई मार। ए समझ आली रे राजा भरतरी रे। पृथ्वी बड़ो जी पंवार। ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोले भक्त वत्सल भगवान की। जय हो। उणे बाद में केवे, पहलो बाण राजा बावियो लियो सींगां पर टाळ। उण दिनूं है जित्ता भी है मोड़ियाण हिरण बाजे, उण दिनूं है सींगड़ा गया परा वांरा। उणे बाद में के दूजो बाण जद बावियो तो लियो मोरां पर टाळ। तीजो बाण राजा बावियो तो लियो फलांगां टाळ। उण टेम रे मांय मृग देखे रे भाई, ये हिरणियां सब खत्म हो री है, क्योंकि वे उणे दोळी फिर जावे। तो हिरणियां पहली खत्म वे, मिरगां रे लागण दे नी। मिरगो देखे आपणी वजह हूं मिरगियां बिचारी मर जाई। आपणो धर्म बणे के मिरगियां ने आगी कर और राजा रे हामी जा और खड़ो हो जाऊं। क्योंकि सतजुग री बात है। तो मिरगो कहे, मिरगियां थे आगी हो जाओ और मने राजा रे हामी जाऊं, वो माथा फोड़ी करे। उण टेम के चौथो बाण राजा बावियो लियो मिरगे ने मार। अब जिण टेम रे मांय मिरगे ने मारियो है तो वे हिरणियो के, राजा, अब मैं थने श्राप दूंगा। हाँ, अब दो हाथों खेलो। ए केवे रे मिरग्यां राजा सांभळो रे। ए मेलां में घुरजो थारी राणियों रे। लागे मिरगे रो सराप, ए जोगी होजे रे राजा भरतरी रे। घर घर अलख जगा, ए समझ आली रे राजा भरतरी रे। बोले भक्त वत्सल भगवान की। तो उणे बाद रे मां केवे, मिरगियां सराप दे के ज्यूं म्हे पति वियोग रे मां इण बन रे मां भटकती फिरां, ज्यूं थारी भी है सो मेल रे मां राणियां फिरेला। वाह। और तू जोगी होईजे और मांगन खाईजे। अरे। दीवान ने पूछे रे, कांई आ बात सही है? हाँ। दीवान कहे सा, आ तो बिल्कुल साची है, एकदम साची है, और वो करनो पड़ जाए। वाह। तो इणो निवारण भी हो सके। हाँ। तो निवारण तो जद वे, वाह, कि वो मृगो जिंदो हो जावे। हाँ। और ए हिरणियों कह दे कि भाई थारो भलो हो जाए। वाह। तो इण ओ श्राप रो निवारण वे, नी तो मुश्किल है। वाह। तो इण संसार रे मांय कोई एड़ो है जको मरियोड़े ने जीवतो करे? हाँ। तो दीवान केवे, वाह, के है। तो नांव तो बता। के जिणरो नांव है गोरखनाथ जी। वाह। और, हाँ, अठे भी नजदीक है। वाह। और वांरी धूणी माथे अगर आपां हालां, हाँ, तो वे जीवतो कर दे इण मिरगे ने। उणूं पहली तो हिरणियां यांने श्राप दे, हाँ, और गुरु गोरखनाथ जी रे धूणी माथे जावे और गोरखनाथ जी पलक लागोड़ी वे, वाह, तो जा और हिरणियां सींगड़ा मारे। हाँ। उण टाइम गोरखनाथ जी कहे, क्यों, कांई बात है? वाह। तो के बाप जी, म्हारे आज धरती और आसमान भेळो होगो। अरे। और राजा भरतरी म्हारे पति ने मार दियो, म्हे 100 हिरणियां और एक हिरणो, हाँ, जको भी उणे हायो कोनी। इतनी बात जद गोरखनाथ जी सुणी है तो वे धूणे माथूं आपरो चीपटो और झोली ले, वाह, और हामी पगों रवाना हुया है। अठीने राजा आप कांई है, उण घोड़े रे माथे मृग ने घालियो है, हाँ, और कांई बात बणे। ए चारूं रे पगां रे मिरग ने बांधियो रे, लियो रे घोड़े परी घाल। ए चारूं रे पगां रे मिरग ने बांधियो रे, लियो घोड़े परी घाल। बोले भक्त वत्सल भगवान की। जय हो। तो जिण टेम रे मांय वे मिर्गियां उठूं आगी हुई है। तो मिर्गो केवे के देख राजा, म्हारो सांस नी निकळियो है, तू भले ही मने बांधा जूड़ो कर, जचे ज्यूं कर, पण दो चार एक बातां केऊं वे म्हारी याद राखजे। तो के बोल जा। तो मिर्गे रे मां जिते प्राण हो, वो केवे के देख सुण, म्हारी जकी चीजां है कई थने देऊं, ए थोड़े ध्यान राखजे। राजा कहे बोल, फुर्ती कर। ए खाल देजो रे जूना जोगियों रे। ए खाल देजो रे जूना जोगियों रे, बैठ हरि गुण गाय। ए नैणी देजो रे चंचल नारी ने रे, नित उठ सुरी मई सार। ए पाव देजो रे कायर जीव ने रे, ए तुरिया आ गई जाय। ए सींग देजो रे गोरख नाथ ने रे, घर घर अलख जगाय। ए आ तो प्यारो राजा भरतरी रे। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। तो मिर्गो केवे के देखो, खाल है म्हारी, कोई अच्छो संत है उणने देजो, हाँ। ताकि वो आपरो भी कल्याण करी और म्हारो भी कल्याण हो जाए। हाँ। बैठ हरि गुण गाय। हाँ। और नैण देजो चंचल नार ने वा नित उठ सुरमो सार। हाँ। कोई फूड़ ने मत देजो जो गीर पड़ियो रेला। हाँ। और हाँ, पाव देजो कायर जीव ने वो तुरिया आगे जाए। जाए। और सींग देजो बाबा गोरख ने जो घर घर अलख जगाए। तो के ठीक है। वाह। उणने बाद में अब राजा उठने कई तो रवाने वे लेने और कई गोरखनाथ जी सामी मिल जावे। वाह। ए कई रे बिगाड़ी थारी बाड़ियां रे। कई रे उजाड़्यो थारो ही बाग। ए किण रे कारण मिर्ग ने मारियो रे। किण बिध लीयाई जाय। ए आछो प्यारा राजा भरतरी रे। ए समझने आली राजा भरतरी रे। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। उणने बाद रे मोय राजा और गोरखनाथ जी रे ज्यूं ही भेंट वे तो कहे, कई बिगाड़ी थारी बाड़ियां, कई उजाड़िया थारा खेत। थारो कई नुकसान, किण कारण मिर्गो मारियो, किण विध लिया जाए। वाह। तो वे राजा रे घमंड में ही जा। हाँ। देखिए रो महाराज कठूं आयो है। हाँ। ए नहीं रे बिगाड़ी म्हारी बाड़ियों रे, नहीं रे उजाड़्या म्हारा ही बाग। ए म्हारी रे मरजी रो मिर्गो मारियो रे। किण बिध लीयाई जाय, ए समझने आलो राजा भरतरी रे। पृथ्वी बड़ो जी पंवार, ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोले भक्त वत्सल भगवान की। जय हो। तो केवे नहीं उजाड़ी बाड़ियां, नहीं बिगाड़िया म्हारा खेत। वाह। मैं इण नगरी रो राजा हूँ, म्हारे जचे ज्यूं करूँ, थे केवण आळा कुण हो? हाँ। अरे के भाई कोई मिनख कहे तो बात मान ली चाहिजे। वाह। तो के नहीं, मैं इण नगरी रो राजा हूँ और म्हारे जचे ज्यूं करूँ, थे पालण आळा कुण हो? हाँ। और इण राजनीति रे मांय थाने ठा कांई? हाँ। गोरखनाथ जी कहे, क्यों? वाह। के लो जण सुणो, केवे। तो भोपा जी कद भारत किया, सदा बजाया शंख, मांग ने खाया टूकड़ा तो नित रा किया आनंद। ए महाराज, थे तो ओ काम करो, थाने इण राजनीति रे मांय कीं ठा नी। अरे! तो गोरखनाथ जी महाराज कहे, वाह, कि यूं मत कर रे। हाँ। तू राजा है। तो बाढ़ करी खेत ने, बाढ़ खेत नहीं खाय। राजा डंडे प्रजा ने तो कठे पुकारण जाय। अगर बाढ़ ही खेत ने खावण ढूक जा, हाँ, तो बापड़ो पछे खेत रेवण आळो थोड़ो ही है। वाह। और अगर राजा ही प्रजा ने डंडे, अरे, तो किने आगे पुकार करे बता? तो के महाराज थाने बातों घणी आवे। हाँ। तो के बातों तो आवे जणी तो थने केवूं। अरे। तो के खाली राखोड़ो लगायोड़ो है कि करामात ही है थाने में? हाँ। तो वो तो भिड़े जणे ठा पड़े भाई, यूं कांई ठा पड़े। वाह। तो के मैं तो इने मार दियो, थे इने जीवतो कर सको कांई? हाँ। गोरखनाथ जी कहे, इने खोल। ए चारूं रे पगड़ाऊं रे मिरगा ने खोली दे। देवो धरणी परी डाल जी। ए चिमटी रणकाई रे बाबो राखरी रे। मिरगो बनी खंडी जाय। ए चिमटी नाखी रे बाबो राखरी रे। मिरगो बनी खंडी जाय। ए समझ में आलो राजा भरतरी रे। पृथ्वी बड़ो जी पंवार, ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोलो भक्तवत्सल भगवान की। जय हो। चारूं पगां ऊं मिरगे ने खोलियो, दियो धरणी पर डार। डार। चिमटी रड़काई बाबो राख री तो मिरगो बन खंड जाय। जाय। ज्यूं झोली में एक राख री थोड़ी सी चिमटी नाखी। हाँ। और मिरगो जीवतो हो और आपरो बनी रे मांय जिण टाइम गियो है। गियो। राजा जी री आंख्यां खुल गई। हाँ। देखे रे भाई साहब जी, वाकई में है जगह है। वाह। आपां तो मार सको, मारण री शक्ति है, बाकी जीवावण री शक्ति तो अपणे कने नहीं। हाँ। उण टाइम रे मांय कांई चरणां रे मांय पड़े। हाँ। और कांई बात बणे। बणे। तो सतगुरु बाण बाविया, म्हारे लागा कलेजा माय। थारा ही भव मिट गया तो हो गया आरम पार। ए बाप जी, आप जको तीर मारियो, ओ म्हारे काळजे रे पार हो गो। अरे। और आप यूं करो, मने चेलो कर लो। वाह। करे नहीं, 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 जाऊं दे भाई। हाँ। कहना चेलो, थे राजा ने चेला कीकर हो? हाँ। और म्हारा चेला होणा वो दोरो। वाह। थे देखो भाई, नाम नाम एक लूम कोनी। हाँ। ओ हबीड़ लागेला छोरी रो। वाह। और ओ पेरा दे एक, ओ दादा रे पेरियोड़ो है नी एक बंगड़ा हाथों में। हाँ। हाँ, उड़ो हमार पेरा मेल दे। वाह। ए दोरो धूणी रो राजा तापेणो रे। ए दोरो धूणी रो राजा तापेणो रे। आ दोरा दुनिया रे वाला ही गा। ए दोरो घर घर रो राजा मांगेणो रे। परणी ने माँ बतीना। ए समझ ने आलो बीरा भरतरी रे। बोले भक्त वत्सल भगवान की। जय हो। हाँ, तो उन्हें बाद में केवे हाँ। के जोगी होणो होरो कोई, दोरो धूणी रो तापणो। वाह। दोरा है छुरियां रा घाव। घाव। दोरो है घर घर रो मांगणो, तो परणी ने माँ के बतलाए। वाह। ए चीजों करणी पड़ी है, कर ले कांई? हाँ। तो के हाँ, ये तो हमार कर दूं ठेको तो। ए सोरो गुरुजी माने थापणो। हाँ, ए सोरो घरी घरी रो राजन मांगणो रे। अरे पिंगला ने के देसूं रे माँ, ए चेलो करो नी गुरु आपणो रे। सिर परी धरी दो नी हाथ, ए समझ में आलो राजा भरतरी। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। हाँ, तो उणे बाद रे में केवे, होरो धूणी रो तापणो, वाह। होरा है छुरियां रा घाव। घाव। और होरो है घर घर रो मांगणो, परणी ने कह देऊं मैं my. My. ए तो कह दे। हाँ। तो के उणे बाद में, वाह। पहली जान ओ काम करन आवे तो पछे चेलो करूं। हाँ। तो बापजी यूं तो मैं मांगतो न, मने यूं मांगणे में गाल ही कोनी। वाह। तो? वाह। तो कम से कम भगवो माथे नाखो तो सही। पहली बदल करो। हाँ, अरे वाह रे वाह किलो। तो जिण टाइम रे माय केवे के बोले भाई भगवा तो पहरा दे, खास चेलो थने जदी मूंडो लागे, चीजों करन आवे लाट जण। हाँ। तो राजा उठूं कई हमें जोगी बण और कई उठीने जावे। जावे। और कई महल रे माय हाय तोबा मचाई दे। ए आई डोडिया में हेलो मारी रो रे। आई डोडिया में हेलो मारी ओ रे। कोई सुणो मारोड़ी रे बात, ए जोगेसर खड़ो है थारे बारी रे। ए दीक्षा देवो मोरी माँ, ए जोगी खड़ो है एक बारी रे। दीक्षा देवो मोरी माँ, ए समझ में आलो राजा भरतरी रे। पृथ्वी बड़ो जी पंवार, ए पंवारां तणी है राजा पृथ्वी रे। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो।